सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज चौथा दिन है। भक्त सभे करतन माय कुष्मुंडा के पूजा अर्चना। हरियाणा में शांतिपूर्ण मतदान संपन्न हो गए। 61% से ऊपरे पड़ल मतदान। एग्जिट पोल में हरियाणा में कांग्रेस के पूर्ण बहुमत आवे के पूरा संभावना व्यक्त कल गए है। विदेश मंत्री एस जयशंकर साफ कहलन कि ऊ पाकिस्तान से बातचीत करे न जा रहलन है। झारखंड में बीजेपी पेश कैल पंच प्रण। कुंभ मेला लगे में अभी 100 दिन बाकी है, बाकी कुंभ मेला के तैयारी कर लेवल गए है। आज मुख्यमंत्री जोगी देखतन तैयारी। पटना में जदयू कार्यकारिणी के बैठक संपन्न हो गए। बहराइच में आदमखोर भेड़िया आखिरकार मारल गए। शिमला के सिलौंजी मस्जिद के 3 मंजिल गिरावल जाए। कुढ़नी मुजफ्फरपुर में चलती बस के ड्राइवर के आयल हार्ट अटैक। 50 यात्री के बचल जान, बाकी ड्राइवर के हो गए मौत। लातूर के एगो हॉस्टल में खाना खाए से 100 लड़की के हो गए तबीयत खराब। सभी के अस्पताल में भर्ती करल गए। मुंबई के चेंबूर इलाका में लगल भीषण आग। 5 आदमी के है मौत के खबर। इजराइल लगतरिये लेबनान पर कर रहा है हमला। ईरान पर भी हमला के तैयारी कर रहा है इजराइल। लेबनान छोड़ के लोग सीरिया जा रहा है। मालदीव के राष्ट्रपति मोहम्मद मुइजू आज से भारत के दौरा पर। एलियंस के खोज करत नासा। नेपाल में 8 किलो सोना के साथे 2 गो भारतीय के कैल गेल है गिरफ्तार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 528 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। 60,000 के गांजा के साथे धनबाद के एगो युवक के रेल गया पुलिस धर दबोचल। एसटीएफ 1 लाख के इनामी नक्सली कमलेश रवानी के खिजर सराय के जोहल बीघा से गिरफ्तार कर लेला। और अब कुछ खेल के समाचार। भारत बांग्लादेश के बीच पहिलका T20 match Gwalior में आज खेलल जाए। एशियन चैंपियन ट्रॉफी के लोगो और शुभांकर के अनावरण बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। मुंबई 27 बच्छर बाद जीतल 15वां ईरानी ट्रॉफी। महिला T20 विश्व कप में भारत न्यूजीलैंड से हार गए। आज भारत के मुकाबला पाकिस्तान के साथ होए। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।